मगही सीरीज के फेसबुक पेज में अपने सबके पुनः स्वागत रहले और अपने सबके हरेक दिन एगो नया नया वीडियो अपने सबके बीच लबैत एलियै। और आइ के दिन अपने सबके जे ई ढेरुआ काटि रहल है, एकरा ढेरुआ कहल जाय मगही भाषा में। पहिले जे से खास कऽ के ई सूत्री के ढेरुआ बनैत रहले, लोग के जे से अपन जीवन में खास कऽ के माल जाल के पगहा राइस बनबऽ के जरूरी पड़ैत रहले। तो वही बेर में जे से लोग सब जे से ई ढेरुआ के विशेष से बेसी काम करैत रहले। आब मगर एहन दृश्य, एहन वेशभूषा आब ओते जे से नजर नहीं पड़े है, ओते जे से देखाई नहीं पड़े है। आब कतौ कतौ एक आध गो टोटा के लोग सब जे से एहि किस्म के क्रियाकलाप करे है। देखियो जे नीचा गिन गिनला के बाद जे से ई अभी बोरा वाला सूत के जे ई ढेरुआ बना रहल है पगहा बनबऽ के लेल, राइस बनबऽ के लेल। श्रोता दर्शक अपने सबके जानकारी करबऽ चाहब जे अपने सब अभी ई फेसबुक लाइव के माध्यम से, ई फेसबुक वीडियो के माध्यम से, मगही सीरीज के फेसबुक के माध्यम से जे वीडियो अपने सब देख रहल, ई वीडियो जे से अपने सब कही जे देखऽ में सफल ही। आ ई जे से देखियो कते नीक से जे से गिनगिना रहल है, एकरा ढेरुआ कहल जाय है। अभी के धिया पुता सबके बहुतो के मालूम नहीं हेतै कि ढेरुआ कथी के कहे है। देखियो ई जे से ई ढेरुआ है, ई ढेरुआ जे से ई ढेरुआ है, ई काठ के रहे है, ओहिमे जे से एगो तार से लेपटल है आ वही हिसाब से जे आ ई जे से राइस बनबऽ के लेल जे से ई ढेरुआ एक किस्म से जे से काटि रहल है। अभी अपने सबके जानकारी करबऽ चाहब जे ई ढेरुआ आब लो भऽ गेल है। मगहियन समाज में एहि किस्म के लोग अपन जीवन चलाबऽ के लेल और अपन माल जाल के राइस पगहा बनाबऽ के लेल पहले सूत्री के अथी से कटैत रहले, सूत्री सन के सूत्री से बनबैत रहले। आ ई अभी जे से बोरा वाला सूत के जे से बना रहल है। जानकारी करबऽ चाहब ई बटेश्वर गाँव पालिका वार्ड नंबर 3 अंतर्गत के व्यक्तित्व है बैनाथ महतो जी। अभी ढेरुआ काटि रहल है, एकरा ढेरुआ कहल जाय। पहले सन के सूत्री के ढेरुआ कटैत रहले, आब बहुतो एहन जे हस्तकला के काम सब जे रहल है, लोग सब जे एकदम सजिलवे से जे बना दैत रहले, ओ जे से लो भऽ गेल है। एहि क्रम में अपने के ई दृश्य देखबऽ चाहब, ई दृश्य से अपने सबके भेंट घाट करबऽ चाहब और ई दृश्य से भेंट घाट करा के अपने सबके अभी के समाज में जे अभी के नया जेनरेशन के बौआ बुच्ची सब है, धिया पुता सब है, जे बहुते के मालूमो नहीं हेतै कि ढेरुआ केकरा कहल जाय है। तो एही ढेरुआ के विषय में अपने सबके ई नया दृश्य नया वीडियो के साथ अपने सबके जानकारी करबऽ चाहब और अबै वाला जेनरेशन, अबै वाला पुस्ता के ई मालूम करबऽ चाहब कि ढेरुआ केना कटैत रहलै अपन संस्कृति में, अपन जीवन कला में। एहि किस्म के जे से अपने सबके ई जानकारी करा रहल है। धन्यवाद जे जते कोई देख के सहयोग के लिए और अपने सब बेसी से बेसी वीडियो के शेयर कर देबे, लाइक कर देबे आ वास्तविकता जीवन से जोड़ के अपने सबके हरेक दिन एगो नया दृश्य नया वीडियो के साथ ई मगही सीरीज फेसबुक पेज पर अबैत ही। और आइयो के दिन बैजनाथ महतो जे बटेश्वर गाँव पालिका वार्ड नंबर 3 के रहल है, वो अपन कही जे दैनिकी जीवन के साथे जे काम सब कर रहल है। और अभी बरसात के मौसम में विशेष करके ढेरुआ लोग सब बेसी कर रहल है फुर्सत के समय मिला के, वही अनुसार आइ जे है से बैजनाथ जी बहुत दिन के बाद जे है से ई ढेरुआ काटऽ में जे अपन राइस पगहा माल जाल के बनबऽ के लेल अभी भिड़ल है। देखियो जे से कते सहज तरीका से बना रहल है। आ एहि हिसाब से जे है से अपने सबके जानकारी करौली, अपने सब देख के सहयोग के लिए, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद।